देवा कृष्ण आरती ओवाळी आरती शक्ती सामर्थ्याची आरती शक्ती सामर्थ्याची जय जय रामजी अर्धधारी नटेश्वर असे कृष्ण घोरा सांगी राजा ही समोर द्वैतान गुणी
जय जय योगी राज संगे प्रेमानंदी राज तो नहीं खेती हो धड़कते आग जय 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 योगी राज पाई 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 काले गाई न सेवान जगदंब नाम घेता नाही भूमदान जय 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 योगी राज प्रपंच परमार्थ जय अन्नमदात संगे प्रेमानंदी राज देवी सेवा जय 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 योगी राज योगी राज स्वामी सिद्ध महाराज बालकाची सेवा तुमची हरी आनंदाने राज जय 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 योगी राज लक्ष्मी चरणाची स्वामी पद कमलाची उदया उदया हो स्वामी गोविंदरा जलेन शीतलीकरणं देवतानां वन्दनम् आरोग्यास्यात्मानं वन्दनं हरि ओम् यज्ञेन यज्ञमेन ओम राजाधिराजाय प्रसीदाय नमो वै समे कामान् कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु वीराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं कैलासं पारणेशं राज्यं महाराजमाधिपत्यमयं सुन्दरवर्या या सार्वभौम सार्वं शान्तादा प्रहलाद विवेकवर्यमदाय श्लोको विदितो मदप्रवेशारो पर्वतस्यावसंग्रहे आविष्यस्यामं प्रेम विश्वे देवासवासवन्ति नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्तं गृहीत्वा परमेश्वर एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्ति च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् सर्वार्पण भगवती श्रीकरामे जगदम्बार्पण मनकरामे संसारी सुखीनामे जगदम्ब जगदम्ब सकल उत्सव सेवा पंचदिनात्मक रौद्र महोत्सव पुण्यतिथी सोहळा सकल सेवा श्री स्वामी चरणार्पण स्वामी महाराज
परमगुरु परमेश गुरु परात्पर गुरु श्रीमन्नारायण प्रियतान्नमो
सह समीक्रिय आयुषेन्द्रिये प्रतिष्ठति यदा सहस्रं कुर्वत्येदं दानं सहस्रसमितो वा अतो लोको भवति विषाधीति भूयः समाजमेन्द्रस्य भूधावति पञ्चमयि शतं मानुषगन्धर्वाणामानन्दाः एको देवगन्धर्वाणामानन्दाः श्रोत्रियस्य जाकामहतस्य शतं देवगन्धर्वाणामानन्दाः एकः पितॄणाञ्चिरलोकलोकानामानन्दाः श्रोत्रियस्य जातामहतस्य शतं पितॄणाञ्चिरलोकलोकानामानन्दाः स एकः जानाति नामानन्दः श्रोत्रियस्य जातामहतस्य नामानन्दाः देवानामानन्दाः ये कर्मदेवानभियन्ते श्रोत्रियस्य जातामहतस्य शतं देवानामानन्दाः स एको देवानामानन्दाः श्रोत्रियस्य जातामहतस्य शतं देवानामानन्दाः स एक इन्द्रस्यानन्दः श्रियस्य जाकामहतस्य शतं इन्द्रस्यानन्दाः स एको बृहस्पतिर्श्रोत्रियस्य जाकामहतस्य शतं बृहस्पतिरानन्दः स एक प्रजापतिरानन्दः श्रोत्रियस्य जाकामहतस्य श्रोत्रियस्य जाकामहतस्य स व्याख्यायं पुरुषो यश्चास्तावादित्ये स एकः ब्राह्मणमानन्दः श्रोत्रियस्य जाकामहतस्य सैनायानं पुरुषो तावादित्ये स एकः एवं विवतः अस्मान् लोकान् प्रेत्य एकस्मन्नमयमानमति एतं विज्ञानमयमात्मानं उपसङ्क्रामति एतमादेवमयमात्मानं उपसङ्क्रामति एतम् आनन्दमयमात्मानं उपसङ्क्रामति तदश्लोको भवति यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह आनन्दब्रह्माणो विद्वान् न वेदि प्रतस्य वेदि एतत् हवावनतपति किमहं साधूना कर्वम् किमहं पापमकरमिति शास्मादातुपवद इत्यनुवाकं जपितवः
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः। ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूतयोगाय स्वामी महाराजाय नमो नारायणाय ब्रह्मीभूतयोगिराय स्वामी महाराजाय जय जय योगी राज स्वामी जय जय योगी राज जय जय योगी राज स्वामी जय जय योगी राज जय जय योगी राज स्वामी जय जय योगी राज जय जय योगी राज स्वामी जय जय योगी राज जय जय योगी राज स्वामी जय जय योगी राज जगदं